ಇಂದು ಸಫಲ ಏಕಾದಶಿ ಸಫಲ ಏಕಾದಶಿಯ ಈ ದಿನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಎಷ್ಟೇ ದೊಡ್ಡ ಪಾಪ ಮಾಡಿದ್ದರೂ ಅದು ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ ಪುಣ್ಯ ಫಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ ಮತ್ತು ಸಫಲ ಏಕಾದಶಿಯನ್ನು ಮಾಡಿದಷ್ಟೇ ಪುಣ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಹಾಗಾದರೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು क्या भगवान विष्णु देवर आशीर्वाद पड़ी लक्ष्मी पते लक्ष्मीपते कमलाशांत लक्ष्मीपते कमलादेश सुशान्तरूपा मधुबै क्तवत्सल अच्युतानन्दगोविन्दनारायणं नमोऽस्तु ते लक्ष्मीपते कमलादेश सुशान्तरूप लक्ष्मीपते कमलाधीश सुशान्तरूपा मधुवैरी नरहरे वासुदेव जगत्पते प्रह्लादवरदा गोविन्द रक्षमा भक्तवत्सल अर्च्युतानन्दः no मते कहल लक्ष्मीपते कमनाधीश सुशान्तरूप मदुरै लक्ष्मीपते कमलाधीश गोविंद रक्षमा प्रह्लादवरदगोविन्दरक्षमा भक्तात्सला अच्युतानन्दगोविन्दनारायण नमोऽस्तु ते लक्ष्मी पते कमलाधीश सुशान्तरूपा मधुवैरी नरहरि जगत्पते प्रह्लादवरद वरद गोविन्दरक्षमा भक्तवत्सल अच्युतानन्द गोविन्द नारायण नमोऽस्तु ते लक्ष्मीपते कमलाधीश सुशान्तरूपा मधुवैरी नरहरे वासुदेवज ीपते कमलाधीश सुशान्तरूपा मधुवैरी नरहरि वासुदेवजगत्पते प्रह्लादवरदा गोविन्दरक्ष मां भक्तवत्सला अच्युतानन्दगोविन्दनारायण नमस्तु ते लक्ष्मीपते कमला वासुदेव जगत्पते वासुदेवजगत्पते प्रह्लादवरदगोविन्दरक्षमां भक्तवत्सल गोविंद नमोऽस्तु ते लक्ष्मीपते कमलादेशसुशान्तरूपा मधुवैरिनरहरे जगत्पते रदगोविन्दरक्ष मा भक्तवत्सल अर्च्युतानन्दगोविन्दनारायणं नमोऽस्तु ते लक्ष्मीपते कमलाधीशसुशान्तरूपा मधुवैरिनरहरिवासुदेव वत्सल अच्युतानन्द अच्युतानन्दगोविन्दनारायण नमोस्तुते लक्ष्मीपते कमलाधीश सुशान्तरूपा मधुवैरीनरहरि वासुदेव जगत्पते प्रह्लादवरद रक्षमा भक्तवत्सल अच्युतानन्द गो लक्ष्मीपते कमलाधीश सुशान्तरूपा मधुवैनी नरहरे वासुदेवजगत्पते वा प्रह्लादवरदगोविन्दरक्षमा भक्तवत्सल अच्युतानन्दगो नन्दगोविन्दनारायण नमोऽस्तु ते लक्ष्मीपते नरहरि वासुदेव जगत्पते कमलाधीश गोविन्द रक्षमा भक्तवत्सल अच्युतानन्त गोविन्दनारायण नमोस्तु ते लक्ष्मीपते कमलाधीश सुशान्तरूप मधुवैरी नरहरे वासुदेव जगत्पते प्रह्लाद वरद गोविन्द रक्षमां भक्तवत्सल अच्युदानन्दगोविन्द लक्ष्मीपते कमलाधीश सुशान्तरूपमधुवैरी नरहरि वासुदेव वा जगत्पते प्रह्ल्लाद